अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। अॼु असांजो हिकिड़ो नंढड़ो शागिर्दु आहे, हुन हिकिड़ो नंढड़ो जेको आहे उहो प्रोजेक्ट तयारु कयो आहे। अचो त हुन खां पुछूं त हुन कहिड़े मौज़ूअ ते प्रोजेक्ट तयारु कयो आहे ऐं हुन उहो कमु कीअं करे थो। जी बाबा, सभ खां पहिरियों तव्हां पंहिंजो तारीफ़ करायो। अस्सलाम वालेकुम, मुंहिंजो नालो अब्दुल रज़ाक अब्बासी आहे। मां क्लास 7 जो स्टूडेंट आहियां। मां अल अहमद अकेडमी ऑफ एक्सलेंस ते ट्यूशन पढ़ंदो आहियां। मूंखे टीचर सरता पढ़ाईंदा आहिनि। अॼु मूंखे सरता साइंस जे चैप्टर 8 मां हिकु चैप्टर 8 डिस्क्रिप्शन ऑफ लाइट मां हिकु टास्क ॾिनो, आरबीजी व्हील ठाहिण जो। उहो व्हील मां ठाहियो आहे अॼु। जीअं त असांखे ख़बर आहे लाइट 7 कलर जी ठहियलु हूंदी आहे ऐं लाइट जो को बि कलर न आहे। अचो त असां उहो साबित था कयूं। मां हिन में 7 कलर भरिया आहिनि। 7 कलर पहिरीं मां हिन में सभ खां पहिरीं हिन खे 7 पार्ट्स में डिवाइड कयो आहे। 1 2 3 4 5 6 एंड 7 पार्ट्स में डिवाइड करण खां पोइ मूं हिन में 7 कलर्स फिल कया आहिनि, जंहिंमां फस्ट ऑरेंज, रेड, वॉयलेट, इंडिगो, ब्लू, ग्रीन एंड येलो आहिनि। इन मां इहो साबित थियो त हीअ जेका आहे लाइट जेका आहे उहा 7 कलरनि जी ठहियलु आहे। जीअं ही 7 कलर पाण में मिक्स थियनि था, लाइट जेका उहो सभु वाइट थो थी वञे, उनजे करे को बि कलर ज़ाहिर नथो थिए। छा तव्हां असांखे हिन जो तजुर्बो करे ॾेखारे सघो था? असां जीअं हीअ तव्हां ॾिसूं था त हीअ ॾिसो, हिन में असां ॾिसूं था त असांखे को बि कलर नज़र नथो अचे। इहे 7 रंग केॾां वञी रहिया आहिनि? हिन जो रीज़न इहो आहे छाकाणि त हिन में जेके 7 कलर आहिनि, जीअं ई असांखे फ्राइंग था लाइट जा उहे 7 कलर पंहिंजी जेकी क्वालिटी आहे या ख़ासियत आहे उनजी उहा विञाए था वेहनि। उनजे करे हीअ असांखे वाइट थो नज़र अचे, को बि कलर नज़र नथो अचे। शाबाश बाबा, थैंक यू वेरी मच। जी व्यूअर्स, तव्हां जेको आहे उहो असांजे नंढड़े हिकिड़े शागिर्द जो हीउ नंढड़ो प्रोजेक्ट ॾिठो ऐं जेकॾहिं हीउ प्रोजेक्ट तव्हांखे पसंदि आयो हुजे त ज़रूरु असांजे वीडियो खे ज़रूरु लाइक कजो, शेयर कजो पंहिंजे दोस्तनि सां गॾु ऐं असांखे कमेंट बॉक्स में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे हीउ प्रोजेक्ट कीअं लॻो। थैंक यू वेरी मच।